आज हम निमन बैठी नागराकाटा ब्लॉक कमेटी के लेके अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद की तरफ से कि बीते कल हम इनकर 20 तारीख के रैली होला, ओके लेके भी हम इन बैठक ले चर्चा करे के लिए बैठ रही कि रैली में हम इनकर का बात होला, नहीं होला, हम इनकर एडीएम जे है को का हम इनके आश्वासन दिला, ओके लेके हम जानकारी देवे के लिए बैठ रही। और साथ ही साथ और ये जो मूवमेंट है 30% जमीन के लेके कि हमके मजबूत करे के और काले कि एक तो सिर्फ हमें डेपुटेशन दे ही रैली कही रही, लेकिन सरकार एक तो खारिज तो नहीं कही रहे, तो के खारिज करे के लेकिन हम फिर से मजबूत हो के अपन अपन एरिया में फिर से हम जानकारी है लोगों के पास से पहुँचा और हम ज़्यादा से ज़्यादा संख्या में आदमी के जानकारी दे के उमन के अपन अपन जमीन बचा के लेकिन आगे आवे के लेकिन कहो। और साथ ही साथ आज कर इस मीटिंग में हमरे मने नागराकाटा ब्लॉक में यूथ कमेटी और ब्लॉक यूथ कर और महिला कमेटी के लेके गठन करे कर बातचीत कर ली, जेकर में हमने मनकर महिला और यूथ कमेटी भी बने जरूरी है। काले की समस्या हम इनकर बीच में दिन ब दिन बढ़ते जाते और इस समस्या के समाधान हम जल्द से जल्द करे है। काले की आदिवासी समाज का समस्या इस तरीके से बढ़ते जाते हैं, अगर उसको जल्दी से जल्दी समस्या का समाधान नहीं करब तो हम इनकर आने वाला दिन में बहुत ही असुविधा हुई वह सबके लेके। और हमके जो समस्या है खास करके बगान इलाका में, आज बगान इलाका में हमें देखते बहुत सारा चाय बगान चालू थे लेकिन पीएफ मन नहीं कटाते, साथ ही साथ पीएफ मन कटाते लेकिन कुछ कुछ ऐसा दलाल मन भी आए, लेकिन चाय बगान में हम इनकर आदिवासी मनकर जे पीएफ पैसा मन है मन के लेके अपन दलाली गिली करके उनकर पैसा मन के खाई दवाल जाते और उनकर पूरा पूरा पूंजीपति के उनकर बर्बाद कर दवाल जाते, नष्ट कर दवाल जाते। और साथ ही बगान मैनेजमेंट के द्वारा भी बगान में पीएफ पैसा जमा नहीं करल जाते और साथ ही साथ ग्रेजुटी पैसा नहीं मिले लगे। बगान कर अवस्था जे घर मन है दिन ब दिन खराब होते जाते, ओके रिपेयरिंग नहीं होते, वो सब के लेके बैठली। और साथ ही साथ बगान में आज बहुत सारा ऐसा नदी मन है जिनमें के राशन कार्ड होए के बावजूद भी उनके राशन नहीं मिले लगे, ये सब समस्या के लेके बैठली। और हम इनकर बस्ती में जो समस्या है, हम बस्ती में जो समस्या है आदिवासी के साथ में, वो समस्या तो और भी बहुत जटिल है। आज हमें देखे के लिए मिला कि वो आदिवासी माने एरिया में बहुत एरिया में बहुत दिन से बैठे कर बावजूद भी वो मनकर जमीन के अदर कास्ट मने छीन छीन के लेके बैठा है, तो उस समस्या के लेकर बातचीत कर ली और जो मनकर जमीन के छीन है वो मन से हमें वापस लौटे के पड़ी, वापस लेवे के पड़ी, वो सब के लेके हमें बातचीत कर ली। और मीटिंग का मकसद हम इनकर आदिवासी समाज समाज से वो जागरूक करे कर रहे हैं। रोरे का परिचय। अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नगरटा ब्लॉक का सेक्रेटरी विकास बारला।